तदास्मान् विश्वतस्त्वम यक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्त्वायुधायानापताय धृष्टवे उभाभ्यां उदते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतरस्मान् वृणक्त विश्वतः अथो यैषुधिस्तवारे अस्मन्निधे हितम् नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहने सेनान्ये दुषाञ्च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्मिञ्जलाय त्विषेमते पथीनां विद्याधिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतने पुष्टानां पतये नमो नमो भवस्कहेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय तथाविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्याय पतये नमो नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नमः उच्चे घोषाय कर्णजते पत्येनां पतये नमो नमः कृत्समेताय सत्त्वनां पतये नमः नमः सहमानाय व्याधिनीनां पतये नमो नमः ककुभाय निषङ्गिणे स्तेनानां पतये नमो नमो निषङ्गिण इषुमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्तायूनां नमो नमो निचेरवे परिसरायान्यानां पतये नमो नमः स्वर्गादिभ्यो जिघागोंसभ्यो मुष्टतां पतये नमो नमो समिभ्यो नक्कञ्चभ्यः प्रपुन्तानाम् उष्णीषणे गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नमः इषुमभ्यो धन्माभ्यश्च वो नमो नमः आतन्मानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छभ्यो विसर्भ्यश्च वो नमो नमोऽस्तिभ्यो आशीनेभ्यश्च यानेभ्यश्च वो नमो नमः स्वपद्भ्यो जागर्भ्यश्च वो नमो नमस्तिष्ठभ्यो धावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्यो अष्टभ्यश्च वो नमः नमः आव्याधिनीभ्यो ग्रन्थरुद्रामाविशान्तकः तेनान्येन आप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि सर्वा अपमृत्युर्नश्यतु आयुर्वर्धताम् ॐ शान्तिः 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 अगोषुष्टमे रश्मिष्टमेदाभ्यष्टमेऽधिपतिष्टम उपागोषुष्टमेऽन्तर्यामष्टम ऐन्द्रवायवष्टमे मैत्रावरणष्टम आश्विनष्टमे प्रतिप्रस्थानष्टमे शुक्रष्टमे मन्थीतम आग्रजनष्टमे ध्रुवष्टमे वैश्वानरष्टमार्गग्रहाष्टमे दिग्राह्याष्टम ऐन्द्राग्निष्टमे वैश्वदेवष्टमे मरुत्तदीयाष्टमे माहेन्द्रष्टम आदित्यष्टमे सावित्रष्टमे सारस्वतष्टमे पौष्णष्टमे पात्मे वरष्टमे हार्योजनष्टमे इध्वष्टमे ॐ शान्तिः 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 बाहुभ्यामुदते नमः यात इषुष्यवतमा शिवं बभूवते धनुः शिवाशरव्या यातवदया नो रुद्रमृडया याते रुद्रशिवा तनोरघोरापापकाशिनी तया नस्तरुवाशन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः यामिषङ्गिरिशन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे शिवाङ्गिरित्रताङ्गुरुमाहि पुंसीः पुरुषं जगत् शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मको समना असत् अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिषक् जम्भरन् सर्वाश्चयातु धान्यः असौ यस्ताम्रो अरुण उदबभ्रुस्सु मङ्गलः ये चेमागो रुद्रा अभिजो दिक्षुश्रुताः सहस्रशो वैशाखो हेड ईमहे असौ यो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उदैनं गोपा अदृशन्नदृशन्नवहार्यः उदैनं विश्वाभूतानि सदृष्टो मृडयादिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे अथो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करं नमः प्रपञ्चधन्वनस्तमभयोरात्मयोर्ज्यां याश्च ते हस्त इषवः पराता भगवोपप अवदत्यधनुस्त्वकं सहस्राक्षशते शुभे निशीर्य शल्यानां मुखा शिवो नः सुमना भव विद्यं धनः कवर्जिनो विशल्यो बाणवागो उता अनेशन्नस्ये शिव आधुरस्य निषङ्गतिः याते हेतिर्मेभिष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्त्वायुधायानातताय धृष्टवे बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो य इषुभिस्तवारे अस्मन्निधे हितम् नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्मिञ्जराय त्विषीमते पथीनाम् बभ्रुषाय विव्याधिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय तथाविने क्षेत्राणां
याहन्त्याजवनानां पतये नमो नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नम उच्चैर्घोषाय कर्णयते पतये नमो नमः कृत्स्नवेदाय धावते सत्पनां पतये नमः नमः सहमानाय निव्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमः ककुभाय निषङ्गिणे स्तेनानां पतये नमो नमो निषङ्गिण इषुधमते पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्तायूनां पतये नमो नमो निचेरवे परिसरायारण्यानां पतये नमो नमः सृगाविभ्यो जिघागुंसभ्यो मुष्णतां पतये नमो नमो सिमभ्यो नाम पतये नमो नमः उष्णीशिने गिरिचराय कुलुञ्जानां पतये नमो नमः इषुमभ्यो धन्वाविभ्यश्च वो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नमः आयत्सभ्यो वो नमो नमोऽस्तिभ्यो विद्येभ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यश्च यानेभ्यश्च वो नमो नमस्तपद्भ्यो जाग्रभ्यश्च वो नमो नमस्तिष्ठभ्यो वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्यो अश्वपतिभ्यश्च वो नमः नमः आव्याधिनीभ्यो विविध्यन्तेभ्यश्च वो नमो नमः उगणाभ्यस्त्रगोहतेभ्यश्च वो नमो नमो वृक्षेभ्यो वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च वो नमो नमो वो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः क्षत्रुभ्यः सङ्ग्रहीतृभ्यश्च कक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो वो नमो नमः इषुकृभ्यो धन्वकृभ्यश्च वो नमो नमो मृगयुभ्यश्च वो नमो नमः श्वभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः श्रपाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च श्रीकण्ठाय च नमः कवर्दिने च वियुक्तकेशाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च शिपिनिष्ठाय च नमो मेधुष्टमाय च शुभते च नमो हस्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्षीयसे च नमो वृद्धाय च संवृद्धने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आशवे च जिराय च नमः शीघ्राय च नमः स्रोतस्याय च द्वीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च पकल्भाय च नमो जघन्याय च बुद्ध्याय च नमः सोभ्याय च प्रतिसर्याय च नमो क्षेम्याय च नमः उदपर्याय च खल्याय च नमः श्लोक्याय च अवसान्याय च नमो वन्याय च कक्ष्याय च नमः श्रवाय च प्रतिष्ठवाय च नमः आशुषेनाय च शुल्भाय च नमः शूराय च अवभिन्दते च नमो अवरूथिने च नमो बिल्बिने च कवचिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च हर्ण्याय च नमो धुष्टवे च प्रवृषाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो निषङ्गणे च शुभमते च नमस्तीक्ष्णीषवे च विधिने च नमः स्वाविधाय च स्तुत्याय च पत्याय च नमः कात्याय च नीत्याय च नमः सूर्याय च सरस्याय च नमो नाद्याय च वैशन्ताय च नमः कूप्याय च वट्याय च नमो वृष्याय च वृष्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमः ईद्रियाय च तप्याय च नमो वात्याय च वास्तुपाय च हर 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 नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शङ्गाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे बधाय च दूरे बधाय च नमो हन्त्रे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमस्तीर्थ्याय च नमः पार्याय च भार्याय च नमः प्रकरणाय च तरणाय च नमः आकार्याय च लाभ्याय च नमः षष्ट्याय च फेन्याय च प्रवाह्याय च नमः इन्द्रियाय च प्रपथ्याय च नमः किकौशलाय च क्षयणाय च नमः कपर्दिने च पुलस्तये च नमो गोष्ठ्याय च गृह्याय शिव शंभो स्वयंभो गंगाधरा शंकर करुणाकरा
करुणाकरा मामव भवसागरतारक शम्भो शिव शम्भो स्वयम्भो निर्गुण परब्रह्म स्वरूपा गम गम भूता प्रपञ्चरहिता निर्गुण परब्रह्म स्वरूपा गम गम भूता प्रपञ्चरहिता निज गुह निहित नितान्तानन्ता निज गुह निहित नितान्त अनन्ता आनन्द अतिशय अक्षय लिंग आनन्द अतिशय अक्षय लिंग शम्भो शिव शम्भो स्वयम्भो तोम तोम तरिगिट तरिगिट राक्षाय नमः ओम सहस्रवदे नमः ओम अपवद्यप्रदाय नमः ओम अनन्ताय नमः ओम तारकाय नमः ओम परमेश्वराय नमः ओम श्री उमामहेश्वर स्वामिने नमः समर्पयामि ओम भवस्य देवस्य नमः ओम सर्वस्य देवस्य नमः ओम ईशानस्य देवस्य नमः ओम पशुपते देवस्य नमः ओम रुद्रस्य देवस्य नमः ओम उग्रस्य देवस्य नमः ओम भीमस्य देवस्य नमः ओम महतो देवस्य नमो नमः ओम नमः शिवाय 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 शंभुषं जगत् अभिप्रणज्ञागलिष्यामा परिपातया सम्राजं च विराजं च विश्वेर्यासनो गृहे लक्ष्मीराष्ट्रस्य भेदयामासगोन्द्रिया हर हर महादेव अध्यात्महव्यैर्नमसो वसत्या मित्रं देवं मित्रदेयं नमस्तु अनुराधां हविषा वर्धयन्तः शतं जीवेम शरदः शरीराः ॐ अध्यात्महव्यैर्नमसो वसत्या मित्रं देवं मित्रदेयं नमस्तु अनुराधां हविषा प्रकृतिकाभिरभिसंवसानः अग्निर्नो देवस्तु विचेदधातु हर हर महादेव शम्भो शङ्कर ॐ साङ्ग्रहण्येष्ट्याय जने इमां जनताकुं सङ्गृह्णामि द्वादशारत्ने दशना भवति द्वादशमासाः संवत्सरः संवत्सरमेवावरुन्धे मौञ्जे भवति ऊर्ध्वे मुञ्जाः ऊर्ध्वमेवावरुन्धे चित्तानक्षत्रं भवति चित्रं वा एतत् कर्म यदस्य मेधः समृद्धि हर हर महादेव
आयुधवान् भवति पूर्वीकृत्यस्कात् आयुधवान् भवति एवं वेद योगाम् आयुधं वेद आयुधवान् भवति समस्तकामाम् आयुधवान् भवति समस्तस्य आयुधं वेद आयुधवान् भवति समस्तस्य आयुधं आयुधवान् भवति एवं वेद योगाम् विष्णुरां वेद उच्चैश्रीं तद्विष्णुं भवामूर्गादित्यं भवायं योगो यथाय देवादिदेवदेवान् विष्णोर्बाहुक्षराः विकृते भवामि विष्णुरे भवति सुप्रशाकमार सिंहादित्यं नानाप्रमादे यमानो सूर्ये पाया हन्तनया भेक्ते गोत्रचे सहस्राक्षसमदेवस्य मित्रमरुद्रया शासने महादेवासी मित्रमरुद्रया प्रजापति मित्रमरुद्रया दुर्शाने करुणाय मित्रमरुद्रया दुर्शाने महासेनाय मित्रमरुद्रया अर्षेत्मनि पक्षाति कन्नो जगत्सुर्या वेदात्माय विद्महे निर्गर्भाय मित्रो ब्रह्मपुत्रया नारायणाय विद्महे वासुदेवाय मित्रो सुपुत्रया भद्रकाय विद्महे चित्रकृताय मित्रो भास्कराय विद्महे गिरिराय मित्रो आदित्यया विश्वाराय विद्महे लीलाय मित्रो विद्महे नारायणाय विद्महे मित्रो सहस्रपादे समूलः सर्वभूतने कामदुर्वाद प्रकाश कांडा कांडा ब्रह्मदेव प्रकृति एवानो दुर्गेकु सहस्रेण श्रीसाया श्रेया पुरुषत्वे दोहितस्यानास्त्रिनिष्ठितं श्रीमे महर्षार्जुन हस्तावलम्बं शिवानंद नामामृतानंद वृत्तिः शिवानंद पादारविन्दानुरक्तिः शिवानंद सेवा परत्वं हि देहि शिवानंद मे जन्म जन्मान्तरे रमणीय वपुं देवं रमणीय समाश्रितं रमणीयं शिवानंद रमणं दीप्ताय नमः लोकशोक विनाशिनी नमः धर्मनिलयाय नमः करुणाय नमः लोकमात्रे नमः पद्मप्रियाय नमः ओम पद्मास्ताय नमः पद्माक्षे नमः पद्मसुंदरी नमः पद्मोद्भवाय नमः पद्ममुखे नमः ओम पद्मनाभप्रियाय नमः दीप्ताय नमः लोकशोक विनाशिनी नमः धर्मनिलयाय नमः करुणाय नमः लोकमात्रे नमः पद्मप्रियाय नमः ओम पद्मास्ताय नमः पद्माक्षे नमः पद्मसुंदरी नमः पद्मोद्भवाय नमः पद्ममुखे नमः ओम पद्मनाभप्रियाय नमः भावरागतार विश्वासिनी भक्तजन प्रिय फल
सर्वांगे गणसारंगमलसश्रीन्द्रंगागनगस्त्रिरंजमानवर्गे गोरोजनामत्रिके गण्डादर्शमनन्दिव्याजनन्दीपनगण्डाभ्यं